मिनशैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अजीज़ बच्चों अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। उम्मीद छे तुम सारी ٲسِو वार पٲٹھۍ वारकार। पत्मि लटि पर्याव अस आफचन हुंद मुकाबल यमुक आज 3th क्लास परो। लूकन ताम यानी आफचन हुंद मुकाबल वुचाव अस आफच क्या गई तो अम बाबत कम तदबीर अपनावो तो अम बाबत क्या हिकमत अमली हेको करित जे आफत दोन किस्मन हज। आफत गई इंसानी आफत तो ब्याक आफत गई कुदरती आफत। उस कुदरती आफत यह रोज यवान तो गसान अम बाबत मोहतात रोजुन तो बे कम तदबीर अपनावो कम हिकमत अमली करो यम सतन यथ कुदरती आफत मुकाबल हेको करित। आज परो अमिस 3th क्लास अत मज लूकन ताम गुजा दवा तो साफ चन आब वातनाउन। यम जख्मी आसन उमन तम दवा चन आब खेन खुर्दन सामान वातनाउन। सारवे खोत अहम तमन दिलास मदार करित हौसले दिन कह लुक सठा जलद बिना विच लदन मुशरावन सो गई न मरमत तमन हज गस तोताम ख्याल थावन यन योताम तम पूर पट संदारन। यानी ती कालस पे तिहुंद ख्याल थावन यीतिस कालस न तम पूर पठन असल पट पन पान संभलित हेकन तो तीस कालस पे तमन प्रथ कुन अंद ख्याल दवा लिहाज खेन खुर्दन लिहाज प्रथ कुन लिहाज मदद कर तो तिहज रच रावट कर। यम सारे काम हेकन न बे गंड पट सपदित यानी यमन कामन हुंद गस बाज़ाब्त बंदोबस्त सपदुन उमन हुंद गस बंदोबस्त आसन उमन पे गस बाज़ाब्त पट हिकमत अमली आसनी। आफत जदन मरमत तो मदद करन वालन लुकन तो हुकूमतस गस दूर रबित आसन यानी उमन गस पान रबित आसन हुकूमतस तो बे उमन यम आसन वॉलंटियर यम उमन पे आसन यानी खदमत करान उमन तमन गस पान आसन रबित। हुकूमतस पज आफत जदन नव सर बसावन खतर तो आफचन हज असर कम करने खतर खास फंड कायम करन अम बाबत खास रकम कायम करन युस उमन इदारन पे उमन पे लगे। वारियाहो हुकूमतों ब्रोठे अमुक इंतजाम कोरमुत आफत यन पद सपदन वालन हालातन हुंद मुकाबल करनच अमल गाट जार हमदर्दी बोज शोज तो रज तरबियत मंगान। अमल हिंद ज़ाब्त बंद इंतजाम करनस डिजास्टर मैनेजमेंट वनान यानी युस अत पे अमुक डिपार्टमेंट तथ वनान डिजास्टर मैनेजमेंट। यह नौ मजमून सब्जेक्ट स्कूलन तो कॉलेजन मज ते मजमून पढ़ानच संज सपदान। वारिया हुकूमतों डिजास्टर मैनेजमेंट महकम तो कायम करमित यानी अम बाबत महकम अलग महकम युस उमन जायन उमन आफतन हुंद मुकाबल करित उमन लूकन पे प्रथ विज मदद आब खेन खुर्दन वगैरह इंतजाम कर डिजास्टर मैनेजमेंट। इंसान गस इंसानस बकार युन जू जन सत हमदर्दी वर्तावन मुसीबत जदस गस न पान परछुन तो बदवुन बासन। अल्लाह ताला हस गस हौसला मंगुन उम्मीद तो हिम्मत गस न त्रावन बाज आफच विज लकुट शुर बड़िस इंसान सिंद खोत बोड़ कारनाम करित हेकान। यह आफतन हुंद मुकाबल तह आसो वुचमुत कित हेको आफतन हुंद मुकाबल करित आफतन दौरान यम कुदरती आफत उमन दौरान क्या क्या हेको कम तदबीर तो लूकन कित हेको हमदर्दी करित तो यम जख्मी आसन या यम छकलद आसन कित हेको असल जाय सेफ जाय वातन उमन हुंद इलाज खेन खुर्दन
تہٕ باقٕے چیٖزَن ہُنٛد اِنتظام کٔرِتھ تہٕ اَمہِ باپَتھ یُس محکم اَتھ پٮ۪ٹھ کٲم کَران چھِ تَتھ چھِ وَنان ڈِزاسٹَر مَنیجمٮ۪نٛٹ. یہِ اوس آفژَن ہُنٛد مُقابل. وٕچھ یِم زَن کینٛہہ مشق لفظ تہٕ معنی. بازے گٔے کُنہِ ساتہٕ. ژھۄٹھ گوٚو لَژھ کۄڑ. ژھٮ۪ٹھ گوٚو پَتھ کُن مۄژریومُت کھٮ۪ن گاس ژھٮ۪ٹھ. شُد گوٚو یَتھ نہٕ کینٛہہ رٔلِتھ آسہِ یعنی یُس صاف تہٕ شفاف آسہِ. ضٲبطہٕ بنٛد گوٚو اصوٗل مُطٲبق. سَنٛز گٔے تیٲری. بیٚیہِ گنٛڈ گوٚو یَتھ پٮ۪ٹھ نہٕ قابوٗ آسہِ یَلہٕ آسہِ. بدوُن گوٚو الگ. رضاکار گٔے پنٛنہِ مرضی سۭتۍ کٲم کَرن وٲلۍ. کینٛژن قُدرٔتی آفژن ہُنٛد ناو لیکھِو. بِنیُل چھُ, سہلاب چھُ, نار چھُ, باقٕے چیٖز. اِنسان کٕم آفژٕ چھُ پانہٕ پٲدٕ کران. اِنسان چھُ پانہٕ آفژٕ پٲدٕ کران. پالتھیٖن چھُ, جنگلن ہُنٛد کٹاو چھُ, باقٕے چیٖز یِمو سۭتۍ اِنسان مُشکِلاتن منٛز ہٮ۪نہٕ یی. اچھا, ووترٕ بِنیُل کتھ سنس منٛز آمُت اوس؟ ووترٕ بِنیُل آو 1865 منٛز. بِنیُلو سۭتۍ کیٛاہ کیٛاہ نۄقصان چھِ سپدان؟ بِنیُلو سۭتۍ چھِ مکان, گرٕ تہٕ زُو زٲژ فنا گژھان. آفژن ہُنٛد مُقابلہٕ کرنہٕ خٲطرٕ کیٛاہ پزِ اَسہِ کرُن؟ اِنسان ہیٚکہِ نہٕ کُنہِ تہِ آفژٕ مُقابلہٕ کٔرِتھ. البتہ آفژن ہُنٛد اثر کم کرنہٕ خٲطرٕ ہٮ۪کو أسۍ کوٗشِش کٔرِتھ زِ آفژٕ یِنہٕ پتہٕ یُس حالت پٲدٕ سپدان چھِ تمیُک مُقابلہٕ کٔرِتھ. تہٕ بیٚیہِ یِم چھۄکلات آسن یِمن ہُنٛد دوا کھٮ۪نہٕ کھۄتہٕ وغیرہ یِمن چیٖزن پٮ۪ٹھ یِم چیٖز. ترٛیٚیِم سوال چھُ یِمن لفظن ہُنٛد جمع صوٗرت وٕچھو. واحد تہٕ جمع. آفت آفژٕ. بنٲوِتھ بنٲوِژ. کٔرِتھ کٔرِژ. تہٕ أزیُک لیسن تہٕ انشاء اللہ رحمان اَمہِ جایہِ پٮ۪ٹھ وٕچھو صبحس امیُک یِم سوال. آز گوٚو یُتُے. تھینک یوٗ.